आज सावन को चौथो सोमवार थो, तो मैं सोचूं 5-7 दिन को सावन रह रह्यो है, तो थोड़ी बहुत भोलानाथ की पूजा पाठ हो जा तो अच्छी बात है। फिर मन्ने 2-3 दिन पहले है ना, 108 बेलपत्र की माला बनाई थी, मतलब भोला खातर हार बनायो थो, वो मन्ने आज पहरा के आणो थो। तो इसलिए आज मैं फटाफट उठी भाई, नहा धो के झाड़ू पोछा करया। एक छोटा ब्लॉग बना रख्या है, वो मैं अपलोड करूँगी 7:30 बजे, देख लियो। तो फटाफट उठी, नहाई धोई और झाड़ू पोछो कर्यो और फिर रोटी राटी आज मैंने बाद में बनाई थी, क्योंकि आज मैं थोड़ी टाइम तै चली गई थी। वैसे सचिन ड्यूटी पे गयो थो, लेकिन मैंने बाद में रोटी बनाई, पहला मैं गई मंदिर में। तो मंदिर में भगवान की पूजा पाठ करी, तुलसी माता जल चढ़ायो और भाई पीपल में जोत बत्ती चासी, पूजा पाठ करी। वैसे तो मंदिर में बहुत ज़्यादा भीड़ थी, जिस दिन सोमवार हो है ना, उस दिन बहुत ज़्यादा भीड़ हो है मंदिर में, क्योंकि छोरी छपारी बहू बोटली सब व्रत करे हैं। तो नू सोच के मैं भी आज बखत गई थी, मखा बाद में नंबर ना पड़ेगो। तो ठीक ठाक सी भीड़ पाई मन्ने, तो मैं गई थी 8:30 बजे के आसपास, इतनी ज़्यादा भीड़ ना थी। फिर भाई पूजा पाठ करके आई, आके सब्जी बनाई भिंडी की, और फिर माँ बेटा ने खाई। और फिर म्हारे एक पड़ोस में है, घणी पड़ोस में तो कोनी, मतलब रोड पे है वा, ताई आगी खातियाँ के, तो उसकी गैल 1-1.5 घंटा ताई बतलाई गई। वे बहुत अच्छी है बेचारी, बतलाई गई। फिर एक साड़ी, एक पैंट शर्ट दी, न्यू बोली, "तेरा पोतो होयो, तने मीठो मुँह ना करवायो।" मैंने बोली, "ठीक है ताई, बैठ ले, तेरा मीठो मुँह करवाऊँ हूँ।" तो भाई बहू का काम तो एड़ी बर्फी थी, तो उस तै खुआ दी, मीठो मुँह हो गयो। फिर एक साड़ी, पैंट शर्ट और भाई 50 रुपया मैंने उस ताई ताई दे दिया, भाई खुश होगी बेचारी। तो ये आज की या थी म्हारी रूटीन। और इब शाम की रूटीन है वा न्यूए है भाई, सचिन जा रह्यो घूमण, आ जाएगो जब अपने रोटी सब्जी बनाऊँगी। और दिन में जो बनाई थी सुबह वा तो मान ले जब भी सपड़ ली थी, इतनी बनाई थी मैंने, पइया भिंडी ली थी, दो माँ बेटा, हाँ कितनी क्यों ल्याऊँ, तो घणी सब्जी बना के धर दूँ, फिर वा बासी होती हांडै, जब मैं तो थोड़ी ही बनाया करूँ। पइया भिंडी ली थी, दो कटोरी सब्जी बन गई, एक बेटा ने खा ली, एक मन्ने खा ली है। आधा किलो दूध की दही जमाई थी, तो भाई वा एक कटोरी छोरा ने खा ली, एक मन्ने खा ली। इब शाम ने दूध ले आऊँगी और फिर सब्जी बनाऊँगी। और क्या है कि काल तीन सब्जी ली थी वैसे तो, तोरी ली, तोरी, शिमला मिर्च और भिंडी तीन ली थी। फिर आज तोरी बनाने की सलाह है, तो तोरी की सब्जी बनाऊँगी, रोटी बनाऊँगी। भाई पोता मेरा सै नहीं, पोता बिना जी नहीं लागता। और घर इसो पाड़न ना आओ है तो कति खाली घर दिखे है, और दे लो एक सो टींगरो है और उस तै घर भर्यो भर्यो रहा करतो। और इब गयोड़ा ने आज एक हफ्तो हो गयो, कति घर इसो लागे जाणे कोई सै ही ना उरे। तो भाई 5-7 एक दिन और है, फिर अपना गुल्लू ने ले आवांगा। और उसके सहारे तो नू है टाइम पास हो जावे, कदे पार्क में ले जाऊँ, कदे घर ने इन्ने उन्ने। बालक में तो आपने पतो है, और मेरी सासू कहा करती कि आई बहू आयो काम, गई बहू गयो काम। तो बहू जाना के बाद काम भी गैल चल्यो जा है, और बालक आ जाए ही तो घर में काम फिर नावड़ी है कोनी। तो वही सी बन रही है अपने। छोरो तड़के तो ड्यूटी पे चल्यो जा, और फिर सांझ का घूमण फिरण चल्यो जा, तो मैं रह जाऊँ एकली। मैं आगी छात पे बैठी थी, मैं बोले सात घड़ी इन्ने उन्ने अपनो टाइम पास करांगा। घूमण मैं गई कोनी आज, हैं, तो घूमण ना गई तो इब 2-3 घंटा को टाइम मान लियो थोड़ो भारी हो जाए है। फिर वीडियो एडिट करी, दूसरो चैनल है कृष्णा भक्ति, उस पे आज पहले तो डाली थी उसकी कथा, सोमवार व्रत कथा। नेट की दिक्कत रहा करती, मुस्कान का फ़ोन ती हॉटस्पॉट लेता, फिर ही मुस्कान जा रही गाम, तो वही हॉटस्पॉट भी बंद हो रह्यो है, तो शॉर्ट वीडियो डाल लिया करूँ। फिर काल यो सचिन एक फ़ोन ले आयो नयो 5G, तो आज वो फ़ोन सही चाल रह्यो धड़ाधड़, और भाई उसकी वजह तो फिर आज नेट में भी कोई दिक्कत ना आ रही। तो दिन में आज कई वीडियो गेरी उस दूसरा फ़ोन में, मतलब दूसरा चैनल पे, कृष्णा भक्ति पे। कृष्णा भक्ति को मैंने नाम चेंज कर दिया, मेरे कृष्णा भक्ति याद रहे, श्री कृष्णा। तो श्री कृष्णा पे मैंने कई कथा गेरी है। इब तड़के है ग्यारस पुत्रदा एकादशी, तो उस एकादशी की कथा भी डाल लूँगी। वा बात तो है ना भाई नेट की, पहले नू है कि लॉन्ग वीडियो लगा दिया करती अपलोड, फिर वे होया ना करती, पूरो नेट ख़त्म हो जातो। इब नेट की सुविधा होगी और धीरे धीरे अपना यूट्यूब तरफ ही आएगा, जब आप अपनी वा लगवा लें वाईफाई, कोई दिक्कत ना आवे। तो भाई या रूटीन चाल रही म्हारी आजकल है। जब म्हारो पोतो धोरे रहा करे, म्हारो गुल्लू हो तो नू है, बेरो भी ना पाटे, सुबह ते शाम ताई कब दिन लिकड़े है, कब सांझ होवे है। तो अपने इब सीक का दिन बोरिंग चाल रहे, फिर वे दिन रहा करे बढ़िया। तो ये पहली बार गयो मामा को तो बेचारो है, आगे फिर तावड़ी से खंदाऊ कोनी, कोजी लागन मार दो। ये खड़े खड़े मिला लिया करे सचिन। ये आओगे मुस्कान कह रही थी जी, आगे कोनी भेजती मैं तो 10-5 दिन खातर, अपना जी करे जब मिले ये खड़ी खड़ी, और ना तो अपने घर न रहो। नू कहा करे, म्हारी दादी कहा करती, अगर छोरी को ब्याह करया पाछा अपने सासरे भली, छोरी अपनी घर बार की होया करे ब्याह करया पीछे। कोई नू है कि हम ठीक हो जा तो वैसे ले जा, और ना तो बेटी अपने सासरा की ए धरोहर हो है, सासरा की लक्ष्मी हो है, अपना घर ने संभालो रहो। अर भाई काम को घणो लालच ना करया करी। अर नू है वार त्योहार तो भाई आए जावे, कदे रक्षाबंधन है, कोई और कोई मेला ठेला ही, इस प्रकार तो आती चल सही लागे, कोई प्रोग्राम हो तो। और आजकल रुके राखे कोई कोनी। ये पहले म्हारे जमाना में है, मान ले महीना महीना, डेढ़ डेढ़ महीना छोड़ दिया करता, क्यों कई कई दिन में भेजता और फिर छोड़ दिया करता इतना दिन तो। जो करे, ये मान ले खेती बाड़ी करया करते, तो लावणी लूवणी करया पीछे पैर पार काढ़ लेता, नाज दाणो घर में गेर लेता, तूड़ा ताड़ो गेर लेता, जब अपना खंदा दिया करता अगले, भाई थम भी थारे घर ने घूम आओ। और आजकल थमने बेरो खेतां में काम सै कोनी, ना कोई भैंस राखे, ना इसा काम, तो इसी गाम और इसी सासरे के फर्क पड़े है। पहलड़ी तो नू है भाई, आराम करण खातर जाया करती, के काम में दुखी हुई रहा हाँ, और अपने थोड़ा दिन गाम जांगा तो आराम करके आवांगा, नू लोभ लाग्यो रहा करतो जब चली जाया करता। और आजकल तो इसो ही गाम जाके काम और इसो ही सासरे काम, अपना रोटी खाणी पोणी, लत्ता जुत्ती धोणा, ये छोटा मोटा काम सी, उरे भी ये, उत भी ये। और आजकल कोई बहुआं ने दुखी करे ने। पहले तो भाई काम कुम घणो होया करतो, फिर म्हारे तो इतना गज को घूंघट कढ़वाया करती, घर तै घूंघट काढ़ के लिकड़ता, ठेठ बड़ाई में तो गोबर गेरण जाता, उत्ता ही घूंघट कढ़्यो रहतो। और फिर आवता जब घर ने उघाड़या करता, इसा रूल था। गैल जाती कोई दोराणी जिठाणी, कोई ननद, कदे सासू, तो ये पहले का बड़ा टेढ़ा रूल था कि मुँह रस्ता में उघाड़नो नहीं है, चाहे ठोकर खा के पड़े जाओ, बेशक मुँह लागो आगली को जागे, पर मुँह नहीं उघाड़नो है। और आजकल तो बहुआं ने कौन इतना घूंघट काती कढ़वावे है, आजकल घूंघट काती कम हो रहा है। पर जो नू है पहले का रीति रिवाज जो चला रहे हैं जी का, भाई बड़ा स्याणा घर में सी वे तो इब भी घूंघट कढ़वावे ही, कुछ राजस्थान साइड कढ़वावे हैं, लेकिन अपने उरे हरियाणा में म्हारे तो आसपास का एरिया में इतनी बहू घूंघट ना काढ़ती। और आजकल तो के बताऊँ, म्हारे कई मंदिर में जा बहू तो अच्छा लंबा लंबा उनका बाल ही तो दे नू चुन्नी राखेंगी वे, ए नू सिक चुन्नी राखेंगी नू, नू चुन्नी करी और पीछा न गुद्दी में तो उनका इतना इतना बाल नू दिखी जांगा। और उच्छिक बूढ़ा ताश खेली जांगा, आदमी बैठा रहेंगा पर कोई ना ढके। ए मको थोड़ा सी बालां तो ढक लिया करो। तो उन्होंने कही, "आंटी, आजकल कोई ना ढके बाल बूल।" तो म्हारे तो वो न्यू रहे आजकल उरे, कोई वो कोनी रोक टोक, अगले भाई बाल ढकना सीख, सिर ढकनो। हाँ, सिर तो ले ढक ली ही, और बूढ़ा बाढ़ा दिखी जो थोड़ा बहुत पल्लो भी कर ले, पर म्हारी ढाल कोनी जो, पर हम नू कति बंधन में रहा करता ने, वा बात आजकल कोन्या। अर के धर्यो है घूंघट में? इब मान ले घूंघट ना काढ़ी लुगाई, कोई बात ना, बहू भाई सुथरी ढाल बोल ल्यो, जी करा तो बोल ल्यो, आप कह के बोल ल्यो, उसमें भी बहुत ज़्यादा समझदारी है। अर एक घूंघट काढ़ ले और गाल दे, हैं, अपना वो एक पीछे सी के, वो के नाम से म्हारे पड़ोस में ही है, तो ये तो बुढ़ी हो रही है, पर जवानी पहरा मुँह का बारा में लुगाई बताया करे। नु कहें, "जीजी घूंघट काढ़ के इसकी वो उनकी जेठ की गैल बण्या ना करती, तो घूंघट काढ़ के नु कहती, तेरी मुच्छां ने पाड़ लूँगी, तेरे न्यू कर दूँगी।" तो अपना जेठ ने घूंघट काढ़ के गाली देवती। तो उससे बढ़िया तो अपना घूंघट ना काढ़े तो सही है, गाली गलौज तो ना देवे कम से कम। अरे पहले का जमाना देख्या ले, आजकल का बालक समझदार भी घणा ही। अर भाई कुछ घरां में देखे जाओ तो उत भी बालक आ जाए, कुछ छोरा भी उत हो जाए ही, कुछ बहू भी सी आ जाए, कुछ छोरी भी हो जाए, भाई सारे घोल घोल्या रहे ही। कोई तो बढ़िया लिकड़िया भी बालक, कोई भाई थोड़ा गलत रास्ता पे भी चाल पड़ी ही। तो घणखरी तो बहू भी सी संस्कारी आ रही है भाई, जी करा तो बोली ही, और दाव आया गया की इज्जत करे हैं। लेकिन कुछ बहू भी सी हैं, मुँह चढ़ा चढ़ा चाले हैं, को बोले न को चाले न। कुछ छोरा भी सा ही, शुरू ते ही मान ले दारू बीड़ी का चक्कर में लाग जाए, लुक लुक बीड़ी पीवी ही। मैं और दिन गई थी बेल पत्तर लेण, म्हारे एक मान ले थोड़ी दूर सी लागे है, तो बेल पत्तर लेण गई थी मैं, तो उच्छिक तीन चार छोरा, कोई 10वीं में पढ़े, कोई 8वीं में पढ़े, हुक्को भर के बैठा और चारों जना बैठा ताश खेलण लाग रहा। पता नहीं शनिवार को दिन थो शायद, तो ताश खेलण लाग रहा। बता, मैं एक की गैल गई थी, मैं उससे कहण लाग गई, मैं को, "देखे इनको के भविष्य बनेगो, वे इस उम्र में ताश खेले, इनका घर का नु सोचा म्हारा बालक पढ़ रहा होगा और हुक्को भरया बैठा ही।" तो जो बालक मान ले थोड़ो हो लाइन ते आउट हो जा है ना, उसको बेरो ना पाट्या कर, वो ताश खेल लो, चाहे वो लुक लुक बीड़ी पीवो, उनको भविष्य आ जा खतरा में। और फिर माँ बाप नु सोचे म्हारा बालक नौकरी ना लाग गया, तो थोड़ी संस्कारा की भी दिक्कत हो जा है। और कुछ लोग भाई मान ले खुद तो संस्कारी रवी ही माँ बाप, लेकिन औलाद निकम्मी लिकड़िया है। तो के कर्यो जाओ, आजकल को जमानो बढ़िया भी है और ख़राब भी है, सारे ढाल को काम से। अपना बालकां ने भाई, जो छोटा बालक सी, जो इब तीसरी चौथी में दूसरी में पढ़ी ही, उन्हें अपना ठिकाना राखो और अच्छी अच्छी बात उन्हें सिखाओ। आजकल धार्मिक शिक्षा तो कोई देवे ही ना अपना बालकां ने, कोई भागवत गीता पढ़वावे ने, कोई रामायण पढ़वावे ने, कोई महाभारत पढ़वावे ने, कोई ज्ञान की बात बतावे ना। आजकल तो ओड ओड बड़ा तो फोन पकड़ा दी सी, टैब पकड़ा दी, और बालक उनमें गेम, गेम, गेम खेली जाही। उस गेम तै ना तो कोई शिक्षा मिले, ना पढ़ाई में कोई मदद मिले, और उल्टो बालक को दिमाग और ख़राब हो जा है। इसतै बढ़िया तो नू है, अपना बालक ने सात घड़ी धोरे बैठावे और फिर उसने किमे ज्ञान की बात बताओ कि भगवान श्री राम को भाई इसो जीवन थो, कृष्ण भगवान को इसो जीवन थो, महाभारत किस प्रकार तै हुई थी, किसकी गलती, किसकी ये वो। तो यो थोड़ो सो आध्यात्मिक ज्ञान अगर बालकां ने देवे ना तो ज़्यादा बढ़िया रहे। फिर बालक फोना ती थोड़ा दूर रही, बालका की रुचि हो जाए उस चीज़ में। ये माँ बाप खुद फोना में बिजी रही हैं, बालक भी उनकी देखम देख फोना में बिजी रहे, तो चिड़चिड़ो बड़ो माहौल हो रह्यो बालकां को। आजकल की जो जनरेशन है भाई, इतनी चिड़चिड़ी हो रही है कि माड़ी माड़ी बातां पे रूस जाएंगा, माड़ी माड़ी बातां पे नाराज़ हो के ना रोटी ना खानी, रोण लाग जाएंगा। तो आजकल की औलाद तो इसी है कि बस मत पूछो बात। पहलड़ा तो नू था, कई कई तो बालक होता, और भाई जो रूस जातो ना, उसका दे पटापट, दे पटापट, 2 मिनट में उसकी खाल तार लेता। और फिर कोई दिक्कत ना आया करती, बालक चुपचाप रोटी भी खा लेतो और पढ़तो भी। और आजकल एक एक दो दो बालक सी, इन्हें थोड़ा धमका दे, फिर ये बस रूस जा, खावी कोनी, फिर उनके गैल गैल लेके थाली हांडी जाओ, खा ले रे, खा ले रे, खा ले रे। हैं, पहला कोई इतना नखरा ना उठ्या करतो। और जब कोई बालक नखरा करतो ने, तो उसने एक खड़ रोटी ना देता, दूसरी खड़ वो भाज भाज के खावतो। क्यों घणखरा बालका की आदत हो है, आए माँ के बनाया है, भाई कढ़ी बनाई है, ए माँ आलू बनाती तो खा लेता। आए दूसरे दिन, आए माँ के बनाया है, भाई आलू बनाया है, माँ दाल बनाती तो खा लेता। तो घणखरा बालका की इसी आदत थी। और फिर उनके इसे रेपटे लाग गया करते ना, जब अपना आप ठिकाना आ जाया करता। ये आजकल का बालका के तो मार दे के समझा दे। तो भाई आजकल को जमानो इसो सै। अब बुझो मना बात, हे म्हारो पोतो सै, देखो भाई किसो को है को। मैं तो अच्छी अच्छी बात सिखाऊंगी अपना पोता ने। कदे म्हारो भी सोई रूसणो ना बन जा ढेड़। एक छोरो सै, और एक एक बालक के घणा बिगड़्या करी। तो भाई, या सै म्हारी रूटीन, देख लो थम भी, मैं बैठी हूँ छात पर आराम ते। और इब टेम हो रह्यो मेरे ढंग की 6 बज रहे हैं, सूरज भी छिपण आलो ही हो रह्यो, वैसे थोड़ो थोड़ो दिख रह्यो है। अब 6 बज रहे हैं, इब मैं 6:45 बजे सिक तो दूध ल्याऊंगी। 6:45 भी हो जा, कदे 7 भी बज जाए, क्यों आ रही है देहो डेयरी आलो दूध। तो दूध ल्याऊंगी, फिर आके सब्जी रोटी बनाऊंगी, भाई इतना सचिन आ जाएगो। और फिर सात घड़ी फ़ोन में काम करूंगी, कथा कुथा गेरूंगी। तड़के ग्यारस है ना, तो ग्यारस की कथा गेरूंगी दूसरा चैनल पे। और भाई यो ही काम सै मन्ने तो आजकल, ज़्यादातर तो फ़ोन को ही काम है। म्हारी बहू कहा करे, "मम्मी सारा दिन फ़ोन हाथ में रही जा, सवेरे ते शाम ताई।" तो जियो फ़ोन को काम में इसो के करा, कदे वीडियो बनानी, कदे अपलोड करनी, कदे टैग लगाना, कदे किम्मे करना। तो सिर दर्द को तो काम सै। मैं नू सोचूं भाई, 90,000 प्लस सब्सक्राइबर हो रहे हैं, तो क्यों खामेखा इतनो बड़ो चैनल है? गौर कर कर की तो 2 साल हो गया मेहनत करती ने, 2 साल में तो इतनो कर्यो है। अर इब यो छोड़ दूंगी तो ये सारा जाएंगे। ए भाई, म्हारे पड़ोस में चाल गई चाकी, अब दलियो दली भैंस को, अर इब आवाज़ नहीं सुनाएगी थमने, तो मैं भी इसने वीडियो ने करूँ हूँ बंद। और रोजीना भाई अपनी खुद की लाइफ के बारे में एक वीडियो बना के गेरा करूँगी, अच्छी अच्छी थमने बात बताऊँगी। तो जै म्हारी गाम की बात थमने अच्छी लागती हो, घरेलू टॉपिक है ये, जो घरेलू ही पावेंगा, कोई फेक बात ना पावें। जै थमने पसंद हो तो भाई वीडियो लाइक कर दियो और चैनल सब्सक्राइब ज़रूर कर लियो, ठीक है। तो कल मिलते हैं एक नई वीडियो के साथ। आज के लिए इतना ही। सभी को राधे राधे, हरे कृष्णा।